कोठी थिले राजकुमार भाउज कहिला देखो मु दीर्घ 20 वर्ष पर मु फेरिछि हां आई मोर चंपकपुर को ओहो हेले भाउज कहिला जी हेले कोन पाई मते डाकी छंती भाउज हेले सान दियर बाबू भाउज हेला हेला हेले सेई कथा तो तुमको कहि देबी कोन भाउज ना कहिबाको मते लाज लागुची सतरे कहू कहू कहि दिले तुम किछि बोली कहि बोले तो भाउज हां तमे हउछ मोर सुना भाउज हां तम कथा भी कोन मो लागि जिबी सतरे ना भाउज मु तम कथा मु निश्चय मानबी सत कहूछ ए भाउज कोन कहिबार अछि कह ना सतरे हां भाउज हेला हेला ए सारे बाबू भाउज सतरे कहि देबी कह हेले तमको ना हां भाउज कौन की हेला हेला साना बाबू हां भाउज हेले मु तमको ना तमको मु भल पाउछि हेला हेला भाउज काहे की थटा करछ भाउज तमे थटा करछ ना मु छटा करूनी रसिक सतरे तमको देखिला पुलटा सतरे हेला हेला भाउज काहे की मते एमिति कहछ भाउज मो बड़ भाई जानले कोन कहबी जानिछ कौन भाउज कहिला सेमिति कहनी भाउज ए हां भाउज सतरे मु तुमको भल पाउती काहे कि तुम छटा करूछ सतरे आस न मो पाखकु ना भाउज हां सईता ही परिबनी भाउज सत कहूछ हां भाउज अच्छा सुना दिया रा चलिबा में प्रेम खेला अच्छा सुना दिया रा चलिबा में प्रेम खेला दिलिले बा प्रेम स्नर भंडार अच्छा सुना दिया रा अरे असना मुकुड़ सुंदर नुहा हे भाउज कहिलो जी भाउज तमे होइछ मो सम्मान समान रा लोक ओ हेले तम सहित मु प्रेम संपर्क रखि परिबिनी भाउज प्रेम भाउज हां मु तमको हाथ जोड़ी कहछि भाउज कौन भाई मते जीवाकु दिया हां अरे नाची नाची लगे जाए गाई गाई जाए जाए ममदला मन मोर मोर वही देवी आजी आजी आगना आसा से दिया रा खेल मोर खेल
देखो हाँ मो भाई जानी कौन है वो भाउज कौन है वो? तमे भी एते जानि साइछ भाउज हाँ मु तम सहित प्रेम संपर्क रखि पारिबिनी भाउज हेलो कहे कि ना भाउज हाँ तमे होछ मो भाउज आ तमे होछ मो मा समान लोक तम सहित केबे भी मध्य प्रेम होई पारिबनी भाउज कहे कि भाउज कहिला आलो भाउज रानी कौन तोर प्रेम मु चाहुनी तो प्रेम डोरी रे ओ मते आउ बंधनी कौन पे मो भाउज आलो भाउज रानी तोर प्रेम चाहुनी तो प्रेम डोरी रे मते आउ बंधनी अजलिया धीरे मते तू चाहना तो प्रेम डोरी रे मते तू बंधना आउ बंधनवा आलो भाउज रानी तोर प्रेम मु चाहुनी तो प्रेम डोरी रे आउ मते बंधनी भाउज हाँ बुझी पाइछ ना कौन एही प्रेम करी केते केते प्रेम हेले पागला एही प्रेम बुझाना एठी चाली जाओ नबिना एही प्रेम करी केते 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 हेले पागला एही प्रेम बुझाना एठी चाली जाओ नबिना कौन पाई प्रेम पाई की बहादुर राजा नहीं तोहरा प्रेम पाई की बहादुर मुखे लज्जा नहीं तोहरा भाउज रानी चाहनी तो प्रेम डोरी रे आउ मत बंधनी कहे कि ए भाउज अरे टिके भी तो लाज शर्म कर अरे मु परा होती तम सान दियार आउ भाउज दियार कौन प्रेम करा जाए छी थुई भाई बोल छी हेलो देखो विजय तमे जदि मो कथा तमे न मानिब ताहेले तम बड़ भाई को मु निजे हत्या करि देबी भाउज तम स्वामी को तमे निजे हत्या कर देबो हाँ हेलो हेलो प्रेम पाई तम स्वामी को मारिबो अरे केमिति का छियो तमे तम
ପ୍ରେମ ପାଇଁ ତାହେଲେ ମୋ ବଡ଼ ଭାଇକୁ କରିବ। ହଁ ଏଇ କଥା ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ମୋ ବଡ଼ ଭାଇକୁ କହିଦେବି ଭାଉଜ। ତମେ କହିଦେବ? ହଁ ତମ ବଡ଼ ଭାଇକୁ କହିଦେବ? ନିଶ୍ଚୟ ମୁଁ କହିଦେବି। ଠିକ ଅଛି। ହଁ ଆଜି ଆସ ଆଜି କହିଦେବ। ତମକୁ ମୁଁ ଛାଡ଼ିବିନି, ଛାଡ଼ିବିନି। ହଁ অনুজ্জ মোর বিজয় এই অন্তপুরের একি দেখিବାକୁ মিলুছি। মহারানী অঞ্জলি, মহারানী অঞ্জলি, ମୋ କଥା କଣ ଶୁଭା ଯାଉନି କି? ଇ କଣ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି ମତେ? ସ୍ୱାମୀ କଣ କଣ କହ? ଅଞ୍ଜଳି କଣ କଣ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି? କିଛି ନାହିଁ ବଡ଼ ଭାଇ। କଣ କିଛି ନାହିଁ? କଣ କିଛି ନାହିଁ? এইপটে তোর নিজ ভাউজ এতে বড় চিৎকার করছে আর কিছু ନାହିଁ। স্বামী কহ ତମେ ନଥିବା ପୂର୍ବରୁ ତମ ସାନ ଭାଇ ଆଜି ମୋତେ ଦର୍ଶନ କରିବାକୁ ଯାଉଥିଲେ। ନାହିଁ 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 ପ୍ରିୟ ନାହିଁ। ନାଇଁ ବଡ଼ ଭାଇ, ସେଇଟା ସବୁ ମିଛ ବଡ଼ ଭାଇ। ବଡ଼ ଭାଇ ଦେଖ କିଛି ବି କରିନି ବଡ଼ ଭାଇ। ଯେଉଁ ଦିନଠୁ ମୁଁ ଏ ଚମ୍ପକ ରାଜ୍ୟରେ ରାଜା ହେଇ ଆସିଛି ତୋତେ ଉଚିତ ସଂସ୍କାର ଶିଷ୍ଟାଚାର ଦେଇ ଆସିଛି। ତୋତେ କିଛି ଶିଖିବାକୁ ଆଜି ବିଦେଶ ତୋତେ ଗୁରୁକୁଳ ଆଶ୍ରମରେ ପାଠ ପଢ଼ିବାକୁ ତୋତେ ମୁଁ କେତେ ସଂସ୍କାର ନିମନ୍ତେ ତୋତେ ମୁଁ ପଠାଇଥିଲି। ଆଜି ବଡ଼ ଭାଇ ଆଜି ଏ ରାଜଉଆସକୁ ଆସିଲା ପରେ ତୁମେ ଏ କି ଗର୍ବ କରୁଛ? କୁଲାଙ୍ଗାର ଭାଇ ମୋ କଥାରେ ବିଶ୍ୱାସ କର ବଡ଼ ଭାଇ, ମୋର ଟିକେ ହେଲେ ମଧ୍ୟ ଭୁଲ ନାହିଁ ଭାଇ। ତୁମକୁ ଉଚିତ ଶାସ୍ତି ଦିଆଯିବ। ନାଇଁ ବଡ଼ ଭାଇ, ବଡ଼ ଭାଇ ଉଚିତ ଶାସ୍ତି ଦିଆଯିବ ଏ କ୍ଷଣି। ଏଇ ବଡ଼ ଭାଇ ମୋ କଥାରେ ବିଶ୍ୱାସ କର ବଡ଼ ଭାଇ, ମୋର ଟିକେ ବି ଭୁଲ ନାହିଁ ଭାଇ। ଯେତେବେଳେ ଏ ରାଜଉଆସର ମୋ ନେତ୍ର ଦେଖିଛି ତୋର ଭାଉଜ ସହିତ ଏସବୁ କୁକର୍ମ, ମୁଁ କେମିତି ମୋ ଭାଉଜ ସହିତ ପ୍ରେମ ମୁଁ କେମିତି ସେ ସହିବି? ତୋତେ ତୋତେ ଏ କ୍ଷଣି ଉଚିତ ଶାସ୍ତି ଦିଆଯିବ। ନାଇଁ ବଡ଼ ଭାଇ, ମନ୍ତ୍ରୀ ସେନାପତି, ମନ୍ତ୍ରୀ ସେନାପତି, ବଡ଼ ଭାଇ ମନ୍ତ୍ରୀ ସେନାପତି, ଏ ରାଜଉଆସକୁ ଆସି ଅବିଳମ୍ବେ ପ୍ରବେଶ କର। ଶୁଣ ଶୁଣ ସେନାପତି ମହାରାଜ, ଏ କନିଷ୍ଠ ଭ୍ରାତା ମୋର ବିଜୟ, ତାର ଦୁଷ୍କର୍ମ ଦେଖି ମୁଁ ଏହି ରାଜଉଆସରୁ ଅବିଳମ୍ବେ ତାକୁ ତଡ଼ି ଦେଉଛି। ତାଙ୍କୁ ଉଚିତ ଶାସ୍ତି ଦେଇ ଘୋଷାରି ଘୋଷାରି ଘୋର ଅରଣ୍ୟରେ ନେଇଯାଅ। ଭାଉଜ କାହିଁକି ମିଛ କଥା କହୁଛ ଭାଉଜ? ଦେଖ ଯାହା ମୁଁ ଦେଖିଛି ତା କହୁଛି। ଏଇଟା ହଉଛି ଅନ୍ତପୁରର ଦୃଶ୍ୟ। ଯଦି ଏ ରାଜ୍ୟରେ ମୋର ଜନପ୍ରଜା ଶୁଣିବେ ତେବେ ମୁଁ କାଗରେ ମୁହଁ ଟେକି ଚଳିପାରିବି। ଏଣୁ ଏ ଅନ୍ତପୁରର କଥା ଏଠିକି ଥାଉ, ଅବିଳମ୍ବେ ତୋତେ ଉଚିତ ଶାସ୍ତି ଦିଆଯାଉ। ବଡ଼ ଭାଇ, ବଡ଼ ଭାଇ
ठीक अच्छे मु जा देखी ता देखिबार कार्य तते उचित शास्ति दिया जाउची बड़ भाई मो कथार विश्वास कर बड़ भाई मोर टिके भी मते भूल नाही ए भाउज काहे के एते मिछ कथा कहउछ नहीं स्वामी मैं मिछ कथा कहूनी मु सत्य कथा कहूची स्वामी भाउज बा कि तुमरो लीला ए विजय कांदे दिया तोर निश्वास नाही बड़ भाई से भाऊ काहे कि मते मिछ कथा रे पसई आजर बाहर करछ भाउज बड़ भाई सेटा सब मिछ बड़ भाई भाउज कोना मो भाई को भाउज विजय विजय हो पाइलो भाउज सेनापति अविलंब तांको उचित शास्ति दिया जाऊ भाउज भाउज हे एकी माया करी देल मते हे एकी माया करी देल मते करथिली दस जीवने भरी दिस हे एकी माया करी देल मते एकी माया करी देल मते चली जा मो सामने रो चली जा कहूची उचित शास्ति दिया जीव तते विश्वास कर हे भाई करुणी मुख कर्म निर्दोषी को देशी दोई भूल नाही गम विश्वास कर हे भाई करुणी मुखी कर्म निर्दोषी को दोषी देई करनीति धर्म नारीर कथा बणी आउछ मते रही हे न्याय मिलु नाही मते हे की माया करी देल मते भाउज हे एकी माया करी देल मते एकी माया करी देल मते सेनापति बड़ भाई अविलंब ये विजय को घेरी जाओ विश्वास कर बड़ भाई उचित शास्ति दई घोर अरण्य नेता को हत्या करी दियो कोले बड़ भाई तुमको हाथ जोड़छि बोल नहीं अविलंब तक बांधी के रखो
ନାହାନ୍ତି ସତରେ ମୋ ଜୀବନ ନଷ୍ଟ ହୋଇଯାଉଛି ସ୍ୱାମୀ। ଚାଲ ଚାଲ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ବିଶ୍ରାମ କକ୍ଷରେ ବିଶ୍ରାମ କରି ନେବା। ଆଗରୁ ତମ ତ ଜାଣନ୍ତୁ ତା ପଛ ପଛରେ ମୁଁ ଯିବି ସ୍ୱାମୀ। ଠିକ ଅଛି ହଁ ସ୍ୱାମୀ। ଠିକ ଅଛି ମୁଁ ତେବେ ରାଜ୍ୟସଭାରେ ଆସନ ଗ୍ରହଣ କରୁଛି। से सला बुढ़ा राजा रही जाएगी ताकू भी से काली संगुल सहित किछि न किछि गोटे कहिबाकू हेबा आउ से रास्ता रु कोंटा को हटिबाकू हेबा हां आउ ना रहिबा बाउसा आउ ना बजेबा बाउसरी You